ले लेला वक्कड़ ई शहर से बसेरा उड़ा जाला। एगो कहावत सुनले होई, जब इधर के मौत आवेला तो शहर की तरफ भागेला। अब तोर आदमी हमार पावर से वाकिफ बा। हम तोरा सामने बानी, तू अपन ताकत के आजमाए करके देख। जरूर
उन्हीं के मौत की दावत दे देना। भाई भाई